Assalamu alaikum. Dear students, अॼु असां पढ़ंदासीं कोवेलेंट बॉन्ड. लास्ट टॉपिक में असां जेको पढ़ियो उन में असां आयनिक बॉन्ड डिस्कस कयोसीं. ऐं आयनिक बॉन्ड में असां इहो ॾिठो त उन में इलेक्ट्रॉन जेके आहिनि उहे हिकु एटम खां ॿिए एटम में ट्रांसफर थींदा आहिनि. यानी हिकिड़ो एटम इलेक्ट्रॉन लूज़ कंदो आहे ऐं ॿियो गेन कंदो आहे. पर कोवेलेंट बॉन्ड में ईअं नाहे. कोवेलेंट बॉन्ड अहिड़े क़िस्म जो बॉन्ड आहे जंहिंमें एटम मुश्तरका तौर ते इलेक्ट्रॉन पाण में शेयर कंदा आहिनि, भाईचारो कंदा आहिनि. यानी जेतिरा एटम कंहिं एटम वटि हूंदा त हू ओतिरा ई ॿिए एटम सां जंहिंसां हू बॉन्ड ठाहींदो उन वटि बि ओतिरा हूंदा. यानी म्यूचुअल शेयरिंग जे ज़रिए जेको बॉन्ड ठहंदो उनखे असां कोवेलेंट बॉन्ड चवंदासीं. जीअं असां डेफिनेशन लिखी आहे, अ बॉन्ड इज़ फॉर्म्ड बाय द म्यूचुअल शेयरिंग ऑफ इलेक्ट्रॉन. हिन बॉन्ड जा टे क़िस्म आहिनि: सिंगल कोवेलेंट बॉन्ड, डबल कोवेलेंट बॉन्ड, ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड. हाणे इहो डिपेंड करे थो त जेतिरा बि एटम पाण में बॉन्ड ठाहिनि था ऐं इलेक्ट्रॉन पाण में शेयर कनि था उन हिसाब सां इहे टे मुख़्तलिफ़ बॉन्ड जेके आहिनि कोवेलेंट बॉन्ड जा ठहनि था. जीअं असां ॾिसंदासीं सिंगल कोवेलेंट बॉन्ड में ॿ एटम जेको आहे हिकु जोड़ो इलेक्ट्रॉननि जो पाण में म्यूचुअल शेयर थिए थो. जीअं असां ॾिसूं हाइड्रोजन जो मालिक्यूल ऐं क्लोरीन जो मालिक्यूल असां अक्सर ॾिसंदा आहियूं त हाइड्रोजन जा हिते ॿ एटम आहिनि. ॿिनि एटमनि जे विच में असांखे ख़बर आहे त हिकिड़े हाइड्रोजन जे एटम में हिकिड़ो इलेक्ट्रॉन हूंदो आहे ऐं ॿिए एटम में बि हिकिड़ो इलेक्ट्रॉन हूंदो आहे. ऐं हाइड्रोजन चाहींदो आहे त मां डुप्लेट पंहिंजो ॿिको पूरो कयां. हिन जो मुक़ाबिलो नोबल गैस में जीअं हीलियम आहे उन सां हिन जो कॉम्पिटिशन हूंदो आहे. यानी जीअं हीलियम जेको आहे स्टेबल आहे ईअं हाइड्रोजन बि जेको आहे हीलियम सां कॉम्पीट कंदो आहे. त मुंहिंजे आख़िरी शेल में ॿ इलेक्ट्रॉन हूंदा त उहो उनजी स्टेबिलिटी हूंदी. हाणे हिते तव्हां ॾिसी सघो था ॿ एटम हाइड्रोजन जा पाण में म्यूचुअल शेयरिंग जे ज़रिए हिकु इलेक्ट्रॉन हिकु एटम जो ऐं हिकु इलेक्ट्रॉन ॿिए एटम जो हीअ पाण में गॾिजी जेको आहे बॉन्ड ठाहिनि था त हिनखे असां सिंगल कोवेलेंट बॉन्ड चवंदासीं. छो त हिननि में हिकिड़ो इलेक्ट्रॉन जो जोड़ो जेको आहे उहो पाण में शेयर थियो आहे. ऐं म्यूचुअल शेयरिंग जी माना ईअं आहे जीअं तव्हां ॾिसी सघो था त हीअ जेका दीवार आहे हिन कमरे जी इहा असां सम्झूं था त असांजी आहे. अहिड़ी तरह सां बैक साइड ते जेकॾहिं ॿियो कमिरो आहे ऐं उते बि जेकॾहिं असां हूंदासीं त हिन दीवार खे असां पंहिंजो सम्झंदासीं. त एटम बि बिल्कुलु इन ई हिसाब सां त हिन में तव्हां ॾिसी सघो था त हीअ एटम ॿ इलेक्ट्रॉन हिन जा बि आहिनि ऐं ॿ इलेक्ट्रॉन हिन जा बि आहिनि, लेकिन ॿिन्ही जी पाण में म्यूचुअल शेयरिंग आहे. त इन तरह सां हिनखे असां सिंगल कोवेलेंट बॉन्ड चवंदासीं. अहिड़ी तरह सां क्लोरीन जेको आहे तव्हां ॾिसी सघो था, क्लोरीन असां कल्ह पढ़ियो त क्लोरीन जे आख़िरी शेल में 7 इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि. टोटल 17 हिन वटि इलेक्ट्रॉन आहिनि. पहिरें शेल में 2, ॿिए में 8, आख़िरी शेल में 7 इलेक्ट्रॉन. ऐं असांखे इहा बि ख़बर आहे त जेके बि एटम जे आख़िरी शेल में इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि उहे ई केमिकल रिएक्शन में बॉन्ड ठाहिण में हिसो वठंदा आहिनि. त क्लोरीन जे आख़िरी शेल में 7 इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि. हीअ तव्हां ॾिसी सघो था हीअ 7 इलेक्ट्रॉन आहिनि. ज़ाहिर क्लोरीन जो मालिक्यूल आहे यानी 2 एटम आहिनि क्लोरीन जा. ॿिए एटम वटि बि 7 इलेक्ट्रॉन आहिनि. हाणे क्लोरीन चाहींदो आहे त मुंहिंजे आख़िरी शेल में 8 इलेक्ट्रॉन हुजनि, नोबल गैसेस वांगुरु. हाणे हीअ पाण में म्यूचुअल शेयरिंग कनि था. हिकु इलेक्ट्रॉन हिन एटम वटि वियो त ॾिसो तव्हां हिन में हिन क्लोरीन एटम जा 8 इलेक्ट्रॉन थिया. अहिड़ी तरह सां हीअ एटम बि ॾिसो हिन क्लोरीन खां इलेक्ट्रॉन शेयर करे थो त हिन एटम वटि बि ॾिसो 8 इलेक्ट्रॉन. यानी हिननि म्यूचुअल शेयरिंग जे ज़रिए पंहिंजो ऑक्टेट पूरो कयो आहे. अहिड़ी तरह सां क्लोरीन जे विच में हीअ सिंगल कोवेलेंट बॉन्ड आहे. ऐं नंढी लाइन जे ज़रिए, नंढी स्ट्रेट लाइन जे ज़रिए असां सिंगल कोवेलेंट बॉन्ड खे ज़ाहिर कंदा आहियूं. अहिड़ी तरह सां डबल कोवेलेंट बॉन्ड में छा थींदो आहे त डबल कोवेलेंट बॉन्ड में एटम जेको आहे 2 जोड़ा इलेक्ट्रॉन जा पाण में म्यूचुअल शेयरिंग कंदा आहिनि. जीअं तव्हां ऑक्सीजन जो मालिक्यूल ॾिसंदा आहियो त ऑक्सीजन जे आख़िरी शेल में 6 इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि. 8 हिन जो टोटल एटॉमिक नंबर आहे. यानी इलेक्ट्रॉन हिन वटि प्रोटॉन बि 8 आहिनि, इलेक्ट्रॉन बि 8 आहिनि ऐं आख़िरी शेल में हिन वटि 6 इलेक्ट्रॉन आहिनि. त हीअ 6 इलेक्ट्रॉन तव्हां हिकु एटम वटि ॾिसो, ॿिए एटम वटि बि तव्हां ॾिसंदव 6 इलेक्ट्रॉन आहिनि. त अहिड़ी तरह सां हीअ पाण में तव्हां ॾिसो त जेकॾहिं हिकु एटम खे ऑक्टेट पूरो करिणो आहे त 2 इलेक्ट्रॉन ॿिए एटम सां शेयर कंदो. हिते तव्हां ॾिसी सघो था 8 इलेक्ट्रॉन हिन वटि मौजूदु आहिनि. अहिड़ी तरह सां हिन एटम वटि बि 8 इलेक्ट्रॉन पूरा आहिनि. पर हिते तव्हां ॾिसी सघो था त 2 जोड़ा इलेक्ट्रॉन जा ॿिन्ही पाण में शेयर कया आहिनि. हीअ हिकु पेयर ऐं 2 पेयर. त इन करे हीअ डबल कोवेलेंट बॉन्ड आहे. ऐं डबल कोवेलेंट बॉन्ड खे असां
ॿिनि लीकुनि जे ज़रिए ज़ाहिर कंदा आहियूं। अहिड़ी तरह सां ट्रिपल कोलन बॉन्ड अहिड़े क़िस्म जो बॉन्ड आहे जंहिंमें बॉन्ड ठाहींदड़ एटम जेके आहिनि टे जोड़ा इलेक्ट्रॉननि जा पाण में शेयर कनि। जीअं नाइट्रोजन जो मालिक्यूल असां ॾिसंदा आहियूं त नाइट्रोजन जेको आहे उनजो एटॉमिक नंबर आहे 7, पहिरें शेल में 2, आख़िरी शेल में 5 इलेक्ट्रॉन। त हाणे नाइट्रोजन बि चाहींदो आहे मुंहिंजो ऑक्टेट पूरो थिए, त अहिड़ी तरह सां हाणे आख़िरी शेल में 5 इलेक्ट्रॉन आहिनि। ॾिसो हाणे 5 इलेक्ट्रॉन कीअं शेयर थियनि, ॿियो एटम बि नाइट्रोजन जो उन वटि बि 5 आहिनि, त 3 इलेक्ट्रॉन हिकु एटम हिन सां शेयर करे थो, त हिन जा ॾिसो 8 पूरा थी विया। अहिड़ी तरह सां हीउ एटम जेको आहे हीउ बि जेको आहे 3 इलेक्ट्रॉन हिन सां शेयर करे थो, त हिन एटम जा बि तव्हां ॾिसो त 8 पूरा थी विया। त हाणे हिते तव्हां ॾिसी सघो था त हिकु जोड़ो 2, 3 जोड़ा इलेक्ट्रॉननि जा नाइट्रोजन जे मालिक्यूल में शेयर थियल आहिनि। त अहिड़ी तरह सां हीउ नाइट्रोजन जो मालिक्यूल तव्हां ॾिसंदव त हीउ 3 लीकुनि जे ज़रिए ज़ाहिर कयो आहे, त हिनखे असां ट्रिपल कोलन बॉन्ड चवंदासीं। उमेदु आहे त कोवलेंट बॉन्ड जो कॉन्सेप्ट जेको आहे उहो तव्हांजो क्लियर थी हूंदो। ऐं हिते बि थोरो तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जेके इलेक्ट्रॉन बॉन्ड ठाहिण में हिसो वठनि था इनखे असां बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स चवंदा आहियूं या बॉन्डिंग पेयर चवंदा आहियूं। ऐं जेके इलेक्ट्रॉन बॉन्ड ठाहिण खां रहिजी वञनि था इन्हनि खे असां लोन पेयर चवंदा आहियूं। अॻिते हली वरी इन्हनि जो असां ज़िक्र कंदासीं। ऐं हीअ जेका इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर असां लिखूं था पिया हिनखे लोइस स्ट्रक्चर चवंदा आहियूं, लोइस डॉट स्ट्रक्चर या लोइस इलेक्ट्रॉनिक स्ट्रक्चर ऑफ दी एटम।